खोजल भातारे बौका घेवड़ा तरोई बेचता लौका भैया के खोजल भातार बौका घेवड़ा तरोई बेचता लौका। अरे चलता इलाज अब दिल्ली में खतरा बढ़ता रोजीना हाथ डाल डालत बिजली में खतरा बढ़ता रोजीना हाथ डाल डालत बिजली में। म्यूजिक बाय आकाश पटेल। एहने ओने करे के आदत बाजरी के मुहवा बना लेला गलती ही उ करी के एहने ओने करे के आदत बाजरी के मुहवा बना लेला गलती ही उ करी के। पलंग को कूदेला उ रोजे 2 फीट हो निमन मिलल ना भातार होवे छिट हो पहला ना बंद करे हवेला जाके उंगली घुसावे झिट किहली में खतरा बढ़ता रोजीना हाथ डाल डालत बिजली में खतरा बढ़ता रोजीना हाथ डाल डालत बिजली में। सहिया अमित के कितना समझवनी पंडित जी लगे जाके झाड़ फूक करवनी सहिया अमित के कितना समझवनी पंडित जी लगे जाके झाड़ फूक करवनी तब ना मानल हमार टाकला भातार हो कौवे बिहारी लाल हो करे यार हो लोडे पड़ल देवर ताज पर रोज खाना पहुँचाओ तारे झिल्ली में।